ए दीटा छुआ एते बदमाशी करिसोंदी लास्ट के बाड़ी खड़ा है माडो कौन हैला ओई कौन हैला एडी आसिल टिके कोड जाउछु काहे केते बदमाशी कौन पे एते बदमाशी हां कौन पे बदमाशी से हीरो को देखे केमिति होचंदी हां हीरो आसी तो तुम हीरोइन ही जाओ ना हैं तुम हीरोइन ही जाओ काहे केमिति होछु बाबा लास्ट को बाड़ी ना काटी के कोसी के लगे देले से ए जो लांगुड़ प्रसाद रे ना ठीक ही जीवो काहे दोछु बेटे माडो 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 कोन एइटा बेसी ए काळू बेसी माने के जानि परिबेनी काळू एते दुष्ट बोली की काळू गोलू में ओ ना तो भाई की मु मारुनी तो भाई की मु गेलो कहूची आनी तू एटिकी आ तू एटिकी माडो देकी ए छुआटा काहेकी बदमाशी करूचंदी हैं आजी आजी एई ओई काहे सेठी काहेकी कोन में सेठी कोन भाई हैं आखि बुझी दउछु जम्मा एको शांत बोले कि के भाबिबा कथा नुए पक्का अच्छी ये लांगुड़िया पक्का अच्छी कौन भाई से छोटा आसला को तमे एमिति काहे कहउचो हैं से माने ग्लास गेट को यही गोलू भांगिबो ताको क्रैक कर सैलन तू तो छाड़ी में नहीं बाड़ी धरि की जगी एइटा देखु ना केते लंबा बाड़ी एइटा देखु ना केते लंबा बाड़ी एई बाड़ी रे समोसर माड हबो तो ऊपर हबो तापरे हबो कोन हला काहे दोछु से बाहर काम हेनी हाँ हाँ बाबा जाइए से बाहर काम हम ना से काम को देखिकी से गोटे गाड़ी आसी एमती हो कौन भावे ते लोक गुड़ाक हाँ तू केते सुना छुआटा ते लोक कौन भावे गोलू चुपचाप ठिया है गोलू चुप कालू सबू प्रॉब्लम कई न आस हाँ कई आसबेनि किसी करें ना पा कई आसबेनि तू एते माने ये तू एते पंडित कई आस हाँ हाँ तू पंडित कौड़ा गला हीरो आमर नुचिची जाकि हीरो कौच मुझे खाई पी सारे तू जीवनी बोली बाहर जीवी ना ये रही रही ये छुआ दीटा बहुत हैरान ना से हीरो को भी रखी हेनी आ सी हीरो को कौन जिते जहाँ गला से बाहर को बाहर से भितर रही आ पलिया पलिया तो पुणी राति आसबू तो राति हाँ आ मनइया को जाइए लो मो छुआ लो जे तार मैं इच्छा ना जीविनी करू ये जो दीटा आम भूत अच्छा सी जब न जीव ये बाड़ी भितर रही भी असुविधा भारी ये जब रही कालू गोलू बाहर बुली पारे ना से बाध्य हो बाहर बाहर कर जमा कौन मुझे बाबा हाँ गोलू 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 माड़ माड़ माडो माडो जिते जा कर जाऊँ जा से एमती कौन ठिया कहीं होच कौन एमती होच दिवन कहीं होच माड़वा छुआ दीटा सी एपट सेपट हो दौड़ू थे आसला बेलू बाहर को बाहर करने भारी कष्ट सी एपटे नुचुची गाड़ी एपटे नुचुची पुणी सेपटे नुचुची ये पानी देखी डराऊँ जा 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 पछरे आसबू जा से जमा गला फाइनाली गला एटा को पछाड़ गोटे माड़ ये कौन देख
ପାଣି ମାଣି ପକେଇକି ମା ବାବା ଆସିଲି ମୋତେ ଗାଳି ଦେବି ଲୋ ଏଠି ପାଣି ମାଣି ପକେଇକି ବାବା କହିକି ମୋବାଇଲଟା ଧରିକି ଭିଡ଼ିଓ ବନଉଛ ଆଉ ଛୁଆ ଦିଟା ତମର ସବୁ ଏଠି ଗନ୍ଦା କାମ କରି ସାରିଲେଣି ଆମେ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ପୋଛିଦେବା ଜଲ୍ଦି ବଦମାସ ମମିର କାମ ବଢ଼େଇବେ ମମି ତାଙ୍କର ପୁଛା ପୁଛି ଏଠି କରିବେ ମମିଙ୍କର କାମ ବଢ଼େଇବେ ମମି ଲାଷ୍ଟ ପୁଛାର ଭିଡ଼ିଓ ବନେଇଲେ ଏମିତି ପୋଛିବାକୁ ପଡ଼େ ପୋଛୁ ମମି ଗଡ଼ି ପଡ଼ିବେ ଏଇ କାହିଁକି ବଦମାସି କରୁଛ ଇଏ ପାଣି ପକେଇଲେ ଯେଉଁ ବାବା ଆସିଲେ ମୋତେ ଗାଳି ଦେବେ ଜାଣିଛ ନା ଆଉ ଏଗୁଡ଼ା ଆସିଲେ ନୂଆ ମେଟ୍ଟାକୁ ବି ତାକୁ ଖାଇସାରିଲେନି ଏ ଛୁଆ ମାନେ ଏଇ ଘରେ କେତେଟା ଏଇଟା ଲଗେଇକି 4ଟା କି 5ଟା ମେଟ୍ ଗଲାଣି ଏଟା ମାସେ ଖଣ୍ଡେ ଯାଇଛି କି ନେଇ ଗ୍ରୀନ୍ ମେଟ୍ଟା শুধু কিছু পকেଇବା କଥା ନୁହେଁ ମୋ ମତରେ এটা କାଳୁ ଖାଉନି এটা ଗୋଲୁ ଖାଉଛି ପାଣି ପକେଇକି ସେ କ'ଣ ଚାରିଆଡ଼େ ପାଣି ଏ ଛୁଆ ଖଣ୍ଡେ ହିରୋ ଗଲା ପରେ ଆମ କାଳୁ ଗୋଲୁ ବାହାରିଲେ ଏବେ ଟିକେ ବିନ୍ଦାସରେ ବାହାରେ ବୁଲି ପାରିବେ ଯେତେ ସମୟ ହିରୋ ରହୁଛି ଘରେ ମାନେ ଏଠି ବାଡ଼ିରେ ସିଏ ହେଉଛି କାଳୁ ଗୋଲୁ ବିଚାରା ଛାତ ଉପରେ ବୁଲୁଛନ୍ତି ଭିତରକୁ ବାହାରକୁ ଯାଇପାରୁନାହାନ୍ତି ଇଏ କାଳୁ କ'ଣ ଦେଖିଲା କେମିତି ସିଧା ପଳେଇ ଆସିଲା ଭିତରକୁ ଗରମ ଲାଗିଲା ବାହାରକୁ ଯିବା ପାଇଁ ଏତେ ତମର ମନ ପୁଣି ତମକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗରମ ଲାଗୁଛି 5-10 ମିନିଟ୍ ଭିତରେ ବାହାରେ ବୁଲିକି ପଳେଇ ଆସିଲେ ଇଏଙ୍କର 10 ମିନିଟ୍ର ବୁଲିବା ପାଇଁ ବିଚାରା ହିରୋଟା ରହିପାରୁନି ଭିତରେ ବାହାରେ ରହୁଛି ସେ ହେଇଗଲା ମନ ଶାନ୍ତି ହେଇଗଲା ହିରୋ ପଳେଇଲା ମନ ଶାନ୍ତି ନା ଜୀବଟା ଉଲ୍ଟି ପଇଲା ପୁରା ଓଇ ଦିଟା ତ ସେ ହିରୋ ଏ ହିରୋ ଯା ଆଉ ଦେଖ କିଏ ଅଛି ବାହାରେ ଦେଖିବୁ ଯା ଏମିତି ଟେରେଇ କାହିଁ ବନେଇଛୁ ଯିବା ଯାଉନି ସିଧା ପୁରା ତମ ପାଇଁ ଖୋଲା ହେଇଛି ସବୁ ଚାଲ ଭାଇ ଦୁଆର ଖୋଲା ହେଇଛି ବାବୁ ଯାଅ ବୁଲିକି ଆସିବ ଯାଅ ଗୋଲୁ କ'ଣ ଦିଦିକି ଦେଖୁଛୁ କି ଦିଦି ପଢ଼ୁଛନ୍ତି ଦିଦିକି ଦେଖୁଛୁ କି ନା ଇଏ କ'ଣ ମୋଆଡ଼େ କାହିଁକି ଆସୁଛୁ ଦିଦି ପଢ଼ୁଛି ନା ପେନ୍ସିଲ୍ ଖାନା ନା ପେନ୍ସିଲ୍ ଖାନା ଏଇଟା କ'ଣ ପେନ୍ସିଲ୍ ଖାଇବା ପାଇଁ ନୁହେଁ ବାବା ପେନ୍ସିଲ୍ ଲେଖନ୍ତି ତୁ ପାଠ ପଢ଼ିବୁ ନା ବିଚରା ଛୁଆଟାକ ଡିଆ ହୁବା ମାରିକି ହିରୋକୁ ଦେଖିକି ଏବେ ନିଦରୁ ଆମର କାଳୁ ଗୋଲୁ ଶୋଇଥିଲେ କହିଲେ ଥକି ଯାଇଥିଲେ ଖାଇ ପିଇକି ଶୋଇଥିଲେ ଏବେ ଉଠିଲେ ଉଠିକି କ'ଣ କରୁଛୁ କେଉଁ ପ୍ୟାଣ୍ଟଟା ନେବୁ ନେଇଯା କ'ଣ କେଉଁ ପ୍ୟାଣ୍ଟଟା ନେବୁ ଏଇ ପ୍ୟାଣ୍ଟଟା ନେବୁ ନେ ରେଡ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ ନେ ଚେକ୍ କରିକି ଆଣ ଦେଇଯା ସେ କାହାର ଚେକ୍ କରିବୁ ଫାଷ୍ଟ କହ ନା ସେଟ୍ ଯାନା ବାବା ଦେବେ ଧରିକି କୁନ୍ଦା ରହିଥା ସେଟ୍ ଯାନା ଏଇଠି ଆଣ कार तो दिल्ली ना चेक करिया पाई तो दिल्ली चेक करिया से दिद्र चेक कर जाएगी चेक कर दे छाड़ पका कहली बा बाबा तो सब कथार डिस्टर्ब कले